इलेक्शन कमीशन PB-21 में रतो छाण जे वाक़े बाद वोटनि जी ॿीहर रोकण जो हुकुम ॾेई छॾियो। RO ऑफिस में पेश आयल वाक़े जी जांच लाइ 4 रुकनी फैक्ट फाइंडिंग कमेटी क़ाइमु कई वई आहे, जंहिंमें इलेक्शन कमिश्नर बलूचिस्तान DRO हुब, इलेक्शन डायरेक्टर ऐं डायरेक्टर ला शामिल आहिनि। इलेक्शन कमीशन मूजिबि जांच कमेटी RO ऑफिस में हथियारबंदनि जे दाख़िल थियण वारे मामले जो पतो लॻाईंदी। BP-21 जे गैर सरकारी नतीजनि मूजिबि BPA उम्मीदवार मोहम्मद साले बुथाणी कामयाब थियो। 2 नंबर ते नेशनल पार्टी जो रजब रिंद ऐं 3 नंबर ते पीपल्स पार्टी जो उम्मीदवार अली हसन आयो हो। PP उम्मीदवार 14,120 वोट खंया हुआ। PP उम्मीदवार अली हसन 39 पोलिंग स्टेशन ते वोट जी ॿीहर कराइण जो मुतालबो कयो हो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।